नमस्कार, हरिओम, जय महादेव जी। आप सब मेहमानों रो मारवाड़ी बातों रे इण प्रोग्राम में घणे मोन हूँ बहुत बहुत स्वागत है। दोस्तों, हर रोज सोम रा 8 बजतो ही आपरी सेवा रे मों एक नयो वीडियो लेन हाजिर होया करूं। आपरो प्यार छनेह एड़ो ज बढ़ाए। तो आज री जकी अपनी कहानी है, बात है, वा बात है एक सेठ और एक सेठाणी री। सेठाणी कोकला शास्त्र पढ़ियोड़ी ही, विद्या री जानकार ही, पशु पक्षियों री बोली ने जानती ही और उण बोली ने समझती ही वा। सेठ जी रो घर नगरी हूँ बारे हो, नदी रे किनारे हो और सेठ और सेठाणी दो ही रहता और सेठों रे कोई संतान ही कोनी। एड़ी बात बणे, एक टाइम रात रा 12 बज्योड़ा और वा सेठाणी पतिव्रता 12 बजे री टाइम में रात रा एक सियालियो बोल्यो और सियाल बोल्यो, सियाल री भाषा समझे जको ने ठा है और नी समझे जको ने सियाल री भाषा ठा पड़े कोनी। सेठोणी रे कई है, कोकला शास्त्र पढ़ियोड़ा हा, विद्या सीखियोड़ी। सेठोणी ने उण जिनावरों री भाषा रो ठा पड़तो। सियालियो बोलियो उण टाइम रे मों सेठोणी बैठी हुई और उतावळ रे मों हाथ रे मों न तो सकू लियो, न सुरी लीनी और कोई एड़ो धारदार शस्त्र नी लियो। आधी रात री टाइम में सेठोणी आपरे उण पलंग रे माथे बैठी हुई, सेठ जी भी जागा, कह्यो रे रात रा 12 बज्या है। आ सेठोणी पूछे ही नी, तासे ही नी, एन बोली बोली आ हिदुर जावे। सेठ देखियो ध्यान राखो आपे आज, आ जावे हिदुरे, आ कटे तो ही जावे और इनो पतो लगाओ। सेठ जी ओले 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 पास पगलिए, पास पगलिए, पास पगलिए, लारे लारे धीमे धीमे दबे पांव रवाना होया। आगे आगे सेठोणी और लारे लारे सेठ जी। रात रा 12 बजे री टाइम, एक बो हियालियो बोले, बाकी उण नगरी रे मों कोई जागतो नी। हियाले री टाइम ही, खड़ा ले तो पानी आले, नदी रो ठंडो ठंडो पानी। बा सेठोणी दौड़ती दौड़ती जावे, सेठ जी लारे होले होले दबे पांव दौड़ता दौड़ता जावे। बा नदी रे कने जान ऊभी। और उण सियालिये रे कहणे रो मतलब वो है कि आधे घंटे रे मों, आधे घंटे हूँ इण नदी रे मों एक लाश आवे। उण लाश रे हाथले मों, लाश रे हाथले मों 13 हीरा फिट कियोड़ा है। और कोई मारी भाषा ने समझतो वे, जाणतो वे, परखतो वे, पहचाणतो वे, तो वो आन इण हाथले मों हीरा काढ़ सके। और एक हीरे री कीमत, एक हीरे री कीमत 1.25 लाख रुपया वे। सेठोणी बा नदी रे किनारे अडीके, हेठ जी सेठी बा ध्यान राखे, हो सके सेठोणी कोई नाराज हुई है तो नदी रे मों कूदी, पण ध्यान तो राखो, आ नदी में कूदे के करे कई। सेठ जी री हिम्मत नी पड़ी बोलणे री। हो सके रात रा 12 बजे आ डरे ही कोनी, आपां ने तो डर लागे। आ रात रा 12 बजे इयां दौड़ती हुई डरे नी, तो हो सके आ आपां ने धमका सके। इण वास्ते सेठ जी तो नाम ही नी लियो, सेठ जी बोलिया ही नी। चुपचाप एक वृक्ष रे ओले रे मों ऊभा रिया। अब देखो दोस्तों, थोड़ी जेज हूँ बो मृत शरीर आयो, लाश आई। सेठोणी उणने पग झाल बाहर खोसे। खोसन उतावळ में देखो सकू सुरी तो कई लेगी कोनी। उण हाथले मों हीरा फिट गियोड़ा। बाको घालियो है जी, डासो भरियो, सोंबड़ी उधेड़ दी है जी, दांतों चीर और बे 13 हीरा ही मांयने बाहर काढ़ दिया। बे 13 हीरा बाहर काढ़िया। सेठ जी देखियो, सेठ जी हीरा तो देख्या नी, कह्यो रे आ तो मड़ा खावे रात रे मों, आ राक्षसणी है, आ कोई लुगाई स्त्री नी है। आ आज तो मूओड़ों ने खावे, काले आ जीवतों ने आपों ने खा सके। इण वास्ते सेठ जी रे तो मुंह काळजो धड़क, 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 बीपी हाई हुई। फटाफट धड़कन ढूको। सेठ जी दौड़न पासा महल में आया। होळे होळे बा हीरा ले लाश ने तो पासी पाणी रे मों हरा दी। और ले हीरा सेठाणी महल हमें आवण ढूकी। सेठ जी तो उठूं सीधा उतरिया दे राजा री कसेड़ी रे मों। राजा री कसेड़ी में जान राजा रे धके हाथ जोड़िया, राजन, मैं आपने कांई कहूं, म्हारे घर री स्त्री सेठाणी डाकण होगी और बा मड़ा खावे, मैं म्हारे आंखियों देखन आयो हूं। मुओड़ा मनकों ने खावे तो बा जीवता नी खा सके, पण बा ठा नी पड़ण दे, म्हारे तो घर री स्त्री है और उणने सजा दो। राजा कह्यो, अरे पूछो नी, तासो नी, पहला सजा कीकर दो? अरे मैं आंखियों देखन आयो हूं, स्त्री म्हारी है, थे उणने फांसी चढ़ा दो। राजा कह्यो, भाई वो हास बोलतो वेला सेठ, अगर थारे स्त्री नी सहीजे तो म्हारे कांई, मैं फांसी चढ़ा दूं। अब राजा कह्यो, भाई दिन उगण दो, दिन उगते ही मैं आपरी सेठाणी ने बुलाऊं और फांसी माथे चढ़ा दे। रात भर सेठ जी उण राजा री कसेड़ी रे मों रिया। दिन उगो, राजा आपरा सैनिकों ने, हाळी बाळदी संतरी कामदारों ने भेज्या के सेठ री सेठाणी ने अण दरबार रे मों उपस्थित करो और मने मुंडो बतावण री जरूरत नी है, सीधी सूली माथे चढ़ा दो, फांसी चढ़ा दो। अब देखो, राजा रा बे आदमी गया, सेठाणी जी ने कह्यो, सेठाणी जी, आपने राजन बुलाया है। सेठाणी मन में विचार देखे, सेठ जी आधी रात रा कोठा कठे गया, मैं तो गई और लारे लारे सेठ जी कोठा कठे ने गया, अण बात रो पतो नी। और राजा मने क्यों बुलावे? खैर बुलावे तो हालो, अण में कहूँ कोई होके मोको रो काम तो है। वा सेठाणी उण राजा रे आदमियों रे कहणे बा दरबार रे मों गई और राजा पहला रे समय रे मों अपराधियों रा मुंडा नी देखता। कह्यो, मने मुंडो दिखावण री जरूरत नी है, सूली माथे चढ़ा दो। सो तड़प तड़प ने मरती और मरे जणा सूली माथे उतार दीजो। अब देखो, उण सेठाणी ने सूली रे माथे चढ़ावण रो हुक्म हो गयो। सेठो तो राजा ने पहला ही कह दियो, मने जरूरत नी है, आ डाकण है। आज तो बा मड़ा खावे, काले जीवतो ने खाई, मने खा जाई, गांव नगरी खाली कर देई। और राजा उण सेठो रे कहणे सूली माथे चढ़ावण रो आदेश दे दियो, हुक्म दे दियो। दूसरे दिन सुबह हुई, टाइम हुई सूली माथे चढ़ावणी। उण टाइम रे मों ज्यों ही 5 मिनट थाके आ हमें सूली रे माथे लटकाओ, जड़े उण सूली रे माथे बैठो बैठो एक कागलो बोले, करां, करां, करां। आपे तो जाणो कोनी अण बोली ने, आपां ने इण बात रो ठा कोनी। कोई आगती पाकती ऊभा जको ने किणे इण बात रो, आवाज रो कोई पतो नी लागो, आवाज में कोई समझे ही कोनी। उण सेठाणी ने हैंग ठा, सेठाणी कागले ने कहे, कागला, हमें कोई बात रा होंदा नी लागे, हमें तो म्हारे सूली रो हुक्म वे गयो, मने तो मौत आई री, हमें होंदा लागे को। अब वा टाइम हुई, बे आदमी बोलिया, आप कागले हूँ कहूँ बात करते, के थाने फांसी रो हुक्म दियोड़ो है, अने सूली माथे चढ़ावण रो हुक्म दियोड़ो है, थे तो सूली माथे चढ़ा दो। कागले ने कांई कहूँ, हमें उण बात रा होंदा नी लागे, किणी बात केवड़ी कोई काम नी आवे। राजा रा आदमी राजा कने गया और राजा ने जान कह्यो, राजन, सेठाणी ने म्हे फांसी चढ़ावण वास्ते तैयार तो होया, लेकिन बा सेठाणी कागले हूँ कोठा कांई बातों करती, कागलो बैठो हूली माथे और कागले हूँ बा बातों करती। राजा कह्यो, कोई जाणकार तो नी है? राजा खुद उण सूली रे कने आया, सेठाणी ने पूछ्यो, 100 गुना माफ है, बता कागले हूँ कांई बातों करती? कह्यो, राजन, टाइम जाती रही, हमें बात कहणे में सार कांई कोनी और मिले कांई कोनी। राजा कह्यो, कोई बात नी, मने कहणो तो पड़ी। कोई बोलिया, रे बापड़ी, आ तो आपरे बसण रो उपाय करे, आ जाणे मर जाऊं, इने मौत नी खाणी है, इण वास्ते आ करे। राजा कह्यो, आज नी तो काले पासो आदेश दे देवां, लेकिन इने बात तो पूछो। जद सेठाणी कह्यो, देखो राजन, वो कागलो माथे बैठो बैठो कहवे, जठे मने सूली माथे चढ़ाओ, इण सूली रे तळिये एक भुड़को है, उण भुड़के रे मों नौ हीरा है, एक हीरे री कीमत 1.25 लाख रुपया है। राजा कह्यो, आ हो सके कहूँ कागलो कहतो, कागलो झूठ बोले है तो मने ठा है कोनी, पर कागलो कहतो हीरा है। पाड़े ऊभा जका कह रे, आ तो पोंतरावे है और आ बसण रो उपाय करे राजा। राजा कह्यो, काले दोबारा हुक्म दे दे, खोदाओ सूली। अब बा सूली खोदाई जड़े तो एक भुड़को निकलियो, भुड़के रे मों नौ हीरा निकलिया। राजा कहे, नौ हीरा, जड़े आपरे सूंदड़ी रो पल्लो, पल्ले रे मों गांठ दियोड़ी, कह्यो, नौ ही कोनी, 13 भळे। पण म्हारे घराधणी रे कर्मा में लिखियोड़ा नी हा, घराधणी रे लिखियोड़ा नी हा, इण वास्ते ए नौ न 13, 22 हो गया। पण करो कांई, म्हारे कहूं है कोकला शास्त्र पढ़्योड़ा है। आ विद्या हीखोड़ी है, विद्या हूं मने ठा पड़े, जीव जंतुओं री, जानवरों री भाषा रो ध्यान पड़े। बे कहूं बोले, उण भाषा में मैं हमजूं हैंग। इण वास्ते जद उण सेठाणी कह्यो, राते जंबुक बोलियो, पिवजी मानी रीस। राते जंबुक बोलियो, पिवजी मानी रीस, थूं क्यों बोले कागला, 9 तेरे 22। यानी आधी रात रा एक स्यालियो बोलियो, जंबुक के स्याल ने। स्यालियो बोलियो उण समय रे मों मने भाषा ठा पड़्यो, उण कह्यो भाई नदी रे किनारे लाश आवे, उण लाश रे हाथले मों 13 हीरा फिट गियोड़ा है। मैं म्हारे घराधणी ने बात करी कोनी, मैं बोली बोली रवाने वेगी। और उतावळे में सकू सुरी कांई लेगी कोनी, मैं म्हारा दांतों हूं सेक लगा ने 13 हीरा बारे काढ़िया, लाश ने पासी हरा दी। और म्हारे घराधणी सोने सोने मने देख ली। और इण वास्ते ए के मड़ा खावे, मैं मड़ा नी खाऊं, मैं हीरा बारे काढ़िया। और सेठ जी हाथ जोड़ ने खड़ा होया। सेठाणी के ले मने फांसी दे दो, हमें सूली में चढ़ा दो, नी है तो मैं जी ने कांई करूं। सेठ जी पगे पड़े राजा रे, राजन म्हारी गलती हुई, मने माफ कराओ और इन्हें बसाओ। इतनी जानकार है। राजा कह्यो बसाऊं को, इन्हें तो फांसी दो ही कोनी और इन्हें तो दरबार रे मों रहिया। सेठ जी ने एक दरबारी नियुक्त कर दिया और वा सेठाणी उन्हें भी दरबार रे मों नियुक्त करी कि या तो जानकार है। और दरबार में एड़ा तो कई किस्सा आवे और कई एड़ा केस आवे, आ सेठाणी न्याय कर सके, क्योंकि आ पशु पक्षियों री, जानवरों री, सब री भाषा ने समझे। और अमुक जणों ने ठा पड़े, सबों ने इण बात रो ठा पड़े कोनी। राजा के आ भाषा तो मने ठा को पड़े। धन्यवाद है इण सेठाणी ने और आपरी बात बताई। इण वास्ते सेठाणी ने कह्यो, मैं थने 100 गुना माफ करूं और थारी कोई गलती नहीं है। जाणे अणजाणे में सेठों गलती होगी, इण वास्ते सेठ आप कनूं माफी मांगे, आप माफ करा दो और आपने फांसी रो हुक्म नहीं दे। तो राजा उन्हें फांसी रो हुक्म कैंसिल कर दियो। और आ तो बात जाणे जको ने ठा पड़े। उम्मीद करूं आपने वीडियो पसंद आयो वेला। अगर वीडियो पसंद आयो वे, वीडियो ने लाइक कर दीजो। चैनल माथे पहली बार आया हो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो। हाथे हाथे घंटी रो बटन दबान ऑल माथे सेट कर दीजो। पासा मिलांला अगले दिन एक बहुत सुंदर नई वीडियो रे हाथे। जद तक आप सभी ने हरिओम, जय महादेव जी।